सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। पहिल समृद्धि यात्रा में मुख्यमंत्री नीतीश कुमार अपन लौ लश्कर के साथे पश्चिम चंपारण में विकास रोड के मैप रखलन। नितिन नवीन बनावल जतन भाजपा के अध्यक्ष, 19 तारीख के करतन उ अपन नामांकन। आज पूर्वी चंपारण के कल्याणपुर स्थित विराट रामायण मंदिर में 33 फीट ऊंचगर शिवलिंग के स्थापना कैल जाए। मुख्यमंत्री नीतीश कुमार के रहे के है संभावना। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी पहिल वंदे भारत स्लीपर ट्रेन के पश्चिम मालदा से आज करतन रवाना। महाराष्ट्र निकाय चुनाव में बीजेपी शिवसेना के जीत, 29 में से 26 सीट पर भगवा लहरायल। 30 बच्छर बाद मुंबई में बीजेपी के बनतन मेयर। उन्हें ठाकरे और पवार परिवार के लगल है भारी झटका। न रहलन जानल मानल हिंदी के साहित्यकार और आलोचक वीरेंद्र यादव। सीतामढ़ी में झझियाहाट चौक पर पड़ल रहल छात्र के लाश और लोग रोड पर से मछली लूटित रहल। अमेरिका के दबाव में ईरान 800 आदमी के फांसी पर लगौलक रोक। बाकी दोनों देश के बीच तनातनी है जारी। वेनेजुएला के मारिया कोनिया माचोडो अपन नोबेल पुरस्कार ट्रंप के सौंप देलन। दक्षिण कोरिया के पूर्व राष्ट्रपति यूएन के 5 बच्छर के सजाए भेटैलक है। खाड़ी देश कहलन है कि अमेरिका ईरान पर हमला न करे। बेलागंज के विधायक मनोरमा देवी गरीब सभे के बीच बटलन कम्बल। 1 करोड़ रंगदारी मामला में डॉक्टर सतेंद्र के उल्टी पुलिस वाला कर लेलन गिरफ्तार। मामला फंसित नजर आवा है। मगध मेडिकल कॉलेज गया जी में बर्न आईसीयू शुरू हो गए। गुरुआ में एसडीओ बालूघाट के कैलन निरीक्षण। आओ अब कुछ खेल के समाचार। डब्ल्यूपीएल अंक तालिका में बेंगलुरु सबला ऊपरे। अंडर 19 विश्व कप में आज भारत के मुकाबला बांग्लादेश से। ब्लिस्केट इंडिया ओपन दिल्ली में खेले से प्रदूषण के चलते इनकार कर गेलन। रणजी प्लेट ग्रुप के फाइनल पटना में खेलल जाए। जहां तक मौसम के सवाल है, मौसम विभाग सूचना दिलका है कि अभी ठंडा रहत, ठंडा से बचथिन। चल चलित एक बेर फिर से अपने सभे के भूलेटन काका के राम राम।